राम राम सा, जय श्री कृष्णा। हमें कांई है, बैसाख रो महीनो हाले। चार चिड़ियों री बात हुणाऊं, चार चिड़ियों री बात हुणाऊं बैसाख री, तो आप हावळ ध्यान हुणजो, हमें मैं बात हरू करूं। बैसाख रे महीने में कांई के लुगायां बैसाख नावती। लुगायां बैसाख नावती, पनियोड़ी नावती, कंवारी नावती, सोरियां नावती, और सब बैसाख नावती न तळाव माथे जावती, बड़ पीपळ पूजती, और तळाव में ही बेगी जान हिनोन करती। जणो कांई है के उठे कांई है, चार चिड़ियों बैठी रहती तळाव माथे। तो वे हर रोज देखती, पूनम रे दिन हरू करियो लुगाइयों बैसाख नावणो। तो वे चारूं चिड़ियों देखियो न वे बातों ही कही न बैसाख नायो न पीपळ री पूजा करी न बड़ पीपळ हींस्या पाणी हूँ तळाव मूं अबोट पाणी भर भर ने। तो वे चिड़ियों कांई होसियो, वे चिड़ियों कांई चारूं ही बहनों ही। तो वे चिड़ियों कांई होसियो, मोटोड़ी बहन बोली के हेंग बैसाख नावे, तो के ओपे ही बैसाख नावां। तो वा वे चारूं ही चिड़ियों वे नावती जियों वे आपरे बैसाख नावणो हरू कर दियो। वा मोटोड़ी बहन तो आपरे पूरो बरत करे न उण आपरे ज्यूं वो पाणी हींची ज्यूं पीपळ में ले जान पाणी हींचे न, और न बात ही हुणे न हेंग वा करे। और छोटोड़ी बहन ही वा उण हाथे हाथे एकावणा तो वा करती कोनी, वा यूं ही बैसाख उण हाथे नावती, वा कह्यो बरत माऊं हिवे कोनी। और तीजोड़ी बहन कांई करती के वा उण हाथे हाथे हुंकारा देती, वे बातों कहती जण वा तीजोड़ी बहन बातों रे हुंकारा देती। चौथोड़ी बहन वा हेंगूं नैनी, वा कहे भाई ये थे बैसाख नावो न बातों कहवो न कथावां कहवो न माऊं तो मारे नी हेवे के। वा चौथोड़ी तो करती कोनी हेंगूं छोटोड़ी बहन तो, अन वे तीनों ही बहनों करती। यों करतो करतो कांई है बैसाख पूरो हुयो न एक दिन कांई है, वे आपरे उठे तळाव रे तीर ने उठे बाड़ों में चिड़ियों बापड़ियों बारे ईज रहती, दरखत माथे बैठी जको मेह न आंधी न आया। तो वो चिड़ियों, वो दरखत हेठो पड़ियो तो वे चिड़ियों चारूं ही मरगी। चारूं ही चिड़ियों मरगी, चारूं ही चिड़ियों मरगी जणो वे पासी मानखे जमारे में आई, राजा रे घरे जलम लियो चारूं ही बहनों। चारूं ही बहनों राजा रे घर में जलम लियो अन पासो बैसाख आयो। पासो बैसाख आयो जण वे चारूं ही बहनों पासो बैसाख नावे मानखे जमारे में। जण मोटोड़ी बहन ने तो वो हेंग आगली बोर में नायो, चिड़ियों रे जमारे में बैसाख नायो जको हेंग याद, अर उन्हें याद कोनी छोटोड़ियों ने। तो वे कांई है के हमें चारूं ही बहनों पासो बैसाख नावती, मानखे जमारा में राजा रे घर जलम लियो जणो। तो वा मोटोड़ी बहन तो कांई है के बैसाख नावती, बरत करती और कथावां कहती। और ने उणूं छोटोड़ी बहन ही जो वा कांई के उणे पाड़े पाड़े वा बैसाख तो नावती, पण वा आपरे कांई बरत नी करती, वा आपरे यूं ही हिनोन कर देती, बड़ पीपळ पूज देती। और तीजोड़ी बहन कांई उणरी बातों रे हुंकारा देवती। और चौथोड़ी बहन तो वा कीं नी करती, वा कहे के हमें कयोड़ा है के बैसाख नावो न बातों कहवो न हुंकारा देवो न हमें कयोड़ा ही से के। वा चौथोड़ी कीं नी करती, हेंगूं नैनोड़ी। वा सा यूं करतो करतो वे सोरियों चारूं ही राजा रे वे कंवरियों मोटी होगी। मोटी होगी जणो राजा कह्यो भाई के हमें मूं तो मारी बेटियों रो ब्याह करूं, जाऊं कठे डावड़ा होदूं। तो सा वो दो तीन गांव फिरिया न देख्या न बायों रे ब्याह तय कर दिया। बायों रे ब्याह तय कर दिया, तय कर दिया जणो सा हमें चारूं बहनों रे भाई फलाण फलाण दिन जोन आई। हमें उण मोटोड़ी बहन रे तो नाळेर भेजियो तो ई होने रो भेजियो, और उण छोटोड़ी रे वा बैसाख बिना बरत नावती उणे सोंदी रो भेजियो। मोटोड़ी रे होने रो नाळेर भेजियो, छोटोड़ी रे सोंदी रो भेजियो, और ने उण तीजोड़ी रे वो सोंदी री मेख देरान नाळेर भेज दियो। ने चौथोड़ी रे यूं ईज नाळेर भेज दियो। जेड़ो नाळेर लूमड़ा सले जको नाळेर भेज दियो। हमें चारों रे सा ब्याह में तय कर दिया। हमें सा चारों ही बहनों ने पन्ना दिए, और पन्ना ने हीकों दिए तो मोटोड़ी बहन रे तो हीरा, जवारा, होना, सोंदी घणो ही अड़बो खड़बो दियो। और उणु दूजोड़ी रे उणु आधो दियो, अने उणु तीजोड़ी रे वा तीजोड़ी के बातों रे हुंकारा केवती नी, वा बातों रे हुंकारा देवती, तो उणने तीजो बंट दियो। अर सोतोड़ी रे कांई के सोतोड़ी के म्हारे तो कांई कोनी दियो, सोतोड़ी रे कांई के ढगड़ों रो गाडो दियो। के उणने तो बैसाख रो फळ मिलियो, अने सोतोड़ी कीं करियो कोनी, बैसाख न्हायो कोनी, होमी कहती के हमें न्हायोड़ा है के, कहूँ बैसाख न्हावे न कहूँ बातों केवे, यूं वा तो टोकती। तो उणने तो कीं कोनी, उणने दियो ढगड़ों रो गाडो। अर उणने हेंगों मोटोड़ी बहन बैसाख न्हावती, बरत करती, अर उणने तो होना, सोंदी, जवारा घणा ही दिया। अर उणूं दूजोड़ी बहन वा कांई के एकावणा नी करती, अर वा खाली आपरे बड़ पीपळ हींचती न हिनोन करन उण हाथे हाथे वा ई न्हावती। तो उणने दूजो बंट दियो। अन तीजोड़ी बहन कांई के वा उण बातों रे हुंकारा देवती। तो हुंकारा देवे, उणने ही फळ मिले। हुणे जिको ने ई फळ मिले, हुंकारा देवे जिको ने ई फळ मिले, ने केवे जिको ने ई फळ मिले। वा सा उण स्यारूं बहनों ने परणान मेल दी। अन यूं करतो करतो वे बहनों कांई धके एक दिन मिली। एक दिन मिली जण वा छोटोड़ी बहन उण मोटोड़ी बहन ने कहियो के बहन, थने इतो दियो अर उणने दूजे नंबर वाली ने इतो दियो, तीजोड़ी ने दियो, अन मने तो हमुदई कीं नी दियो। तो के बहन, थने यां दे के पहली रे जलम रे में ओपे सीढ़ियों हेती। ओपे सीढ़ियों हेती जको देख बैसाख न्हावती, मैं तो बैसाख पूरो न्हावती, थू है जको कहती के हमें न्हायोड़ा है बैसाख। आ दूजोड़ी बहन म्हारे हाथे हाथे न्हावती पण एकावणा नी करती वा ई। अन तीजोड़ी बातों रे हुंकारा देवती। थू कहती के हमें न्हायोड़ा ही जे। अन पछे ओपों री मरतू वेगी न ओपे राजा रे घरे जलम लियो। तो राजा रे घरे ही देख मैं बैसाख न्हायो, आ दूजोड़ी न्हायो, तीजोड़ी न्हायो, तो वा बातों रे हुंकारा ही दिया। अन उणूं न्हाईज्यो जड़ो वा ई न्हाई। तो ओ बैसाख रो फळ मिलियो है, थू बैसाख नी न्हायो, जिण हारू थने नी मिलियो। तो बैसाख न्हावे नी, तो ओ बैसाख रो फळ मिले। जको अजे कीं मोड़ो नी हियो बेन, हमें बैसाख आवे, जणो थू परण्योड़ी बैसाख न्हाईजे, अर बैसाख रो उजमणो करजे। जणो वा बेन हेंग वा बात कही, जणो उणने दिमाग में आई, अर पाछो बैसाख आयो, जणो वा ई न्हावणो हरू करियो, तो ओ बैसाख रो फळ घणो हेवे। तो सा आ म्हारी बैसाख री बात चार सीढ़ियों री पूरी हुई। अर बैसाख न्हावणो, बैसाख रो तो फळ घणो ही हेवे, अर धर्म ही घणो ही हेवे, अर पीपळ री पूजा करे तो ही पीपळ देवता मोंगे जको ही देवे। अर आप कोई म्हारे चैनल माथे नवा हो तो जुड़जो, घंटी वाळो बटन दबाईजो। धन्यवाद।